केन समाळू कला? हा, महाराजनी नानकी सच। मग कोण? बोलेस कोनी दिनी, मग कोण? काई? नानकी सच बाई छ। पच? पण खूपच हुशार। हुशार म्हणजे? हा, पण की। हा, हा। ई कोण? मग कोण? ए वेंडी। ए वेंडी। एकच वाते ध्यान रखा। हा, हा। ए बेरी। बेरी कोनी? काई कीच, काई बेरी कशेन क्यू रे? कोवन। कोमवन। हा। हा, हा। तू घर म समाळ, वावर म समाळ, याडीन म समाळ, दादान म समाळ, दादीन म समाळ, पोतेन म समाळ, पोतीन म समाळ, केनी म समाळ। केनी म समाळ। फक्त। फक्त म आवत्ताणो। हा, तारो मुंडो समाळ। पण बाई सांभळीच कोनी। म्हणजे? तू बोलोच कोनी नी महाराज। बोलो, बोलो। एक खासियतच छ नी। कशेर खासियत? उंदर केती चमकच? मिनीती। मिनी केती चमकच? कतराती। कतरा केती चमकच? बेटे जे मनक्याती। मनक्या केती चमकच? घरेर बाईती। तारो सत्यानाश हो काय? करण? हा, मालम छे काई तोन? काय? अब उंदूर चालरोच मको। कशेर? पण काई केरी जमरो कोनी अब। हा, पण एवढी जमरो कोनी। हा, मुख्यमंत्री भेनेच हो। हा। कुळावो मोबी रे तारी नगरी रे। कुळावो मोबी रे तारी नगरी मा। कुळावो मोबी रे तारी नगरी मा। तारी नगरी मा रे बापूजी सेरी। तारी नगरी मा बापूजी सेरी। तारी नगरी मा बापूजी सेरी। बाबाजी सेरी मन काई सुसेरी। बाबाजी सेरी मन काई सुसेरी। बाबाजी सेरी मन काई सुसेरी। ओ आओ भावा जाओ तारे घर पावणे। ओ आओ भावा जाओ तारे घर पावणे। ओ आओ भावा जाओ तारे घर पावणे। ओ आओ भावा जाओ तारे नगरी में। ओ आओ भावा जाओ तारे नगरी में। ओ आओ भावा जाओ तारे नगरी में। तारी नगरी में मारो बापूजी सेरी। तारी नगरी में मारो बापूजी सेरी। तारी नगरी में मारो बापूजी सेरी। बाबाजी सेरी मन काई सुसेरी। बाबाजी सेरी मन काई सुसेरी। बाबाजी सेरी मन काई सुसेरी। ओ आओ याडी ए तारी नगरी में। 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 एन केरीच वर भावजन। को आवो भाव जाओ तारे आंगणे मा। तारे आंगणे मा मारो। बापुरो टोटो। बापुरो टोटो मारो। मन कोनी बेटो। पण बेनोई। वाह। आतो आतो देखो म। हा, देखो, देखो। टांडे रूपरेषा। हा, गामज आचो छ महाराज। एक नंबर टांडो। हा, गामज एक नंबर छ। पुरो टांडो हमारो। हा, पुरो तांडो छ निर्व्यसनी। शाबास। ई गामज छ मको निर्व्यसनी। पुरो टांडो निर्व्यसनी, जयराम नाईक टांडो। हा, ई तांडो छ निर्व्यसनी। निर्व्यसनी। तू आता रेसनी। काई? तू आता रेसनी। म्हणजे काई येगो? रेगो तो कम गाळी देसनी। म्हणजे काई परती? हाटेर दन आन देख। काई करच? तार नंगारा खोसेन जोर करच। ए, एक लोक दारू पियेनी। हा, पुरो गाम माळकरी छ। पुरो टांडो माळकरी छ। हा, तांडो ई आचो छ। टांडो ई आचो छ। हा, लेणी देणी बी आचो छ। काई? एक नंबर छ मको आचो गाम। लेणी देणी म्हणजे? हा, गाम एक नंबर छ। गाम एक नंबर हमार सरपंच साहेबेरो। हा, 10ेर तो बहुनीच छेनी आत। 100च छ से। 100 म्हणजे? 100। पिसा सारू भजन कोनी बोल रे? हा, पिसा सारू आयनी महाराज। शाबास। हा, फक्त मन 150 रुपया कम दिनो वदन। बस तुम्हार भेनोईची आव जाव एखादी कार्यक्रम सहन करन लेवण लागत। ये साम्यान का कोनी दिनो, मनच का दोचो तम? नाराज न करोच भेनोई, से लोक हसरे, तार झिलकरी का हसेनी? पतेन हसेनी ऊ। हा? लारे दवाळीन हसो तो। पच? हसेनी ऊ। का हसेनी ऊ? काय गो साम्या? काय छे रे बापू? चाले तार तू। लढाई मडाई वेगी काय घर? काय छे ओसो? दी मनक्यान हसी आयनी महाराज। कुणस, कुणस? पेले नंबरेरो। पेले नंबरेर। विचू काटो कुटाय। विचू काटो कुटाय। दुसरे नंबरेरो। दुसरे नंबरेरो। हांगणी लागो लुगाय। दी मनक्या पतेन हसेनी। ना। काई छ काई तारो? मार काय छे बाबू ओसो? चालेल, चालेल। नाराज न करोच बेनोई। ओदने तीन नाराज छु। कतरा दन वेगे? 15 दन वेगे आज। म्हणजे काई परती नाराज छ? हॅपी बर्थडे कनती नाराज। के परती? Happy birthday. केर हॅपी बर्थडे? कवितार। म्हणजे? ओर घरेवाळीर। पण मनाले रे वाढदिवस। मनाय ते होलसोल। पच? एक नंबर वाढदिवस मनाय। पच काई वेगो? बापू, 2000 साडी र ओन। बाईन? हा। कोणस? चिकनी चमेली। ओ कोण रे बापू? कोणस र? वडसरक फडसरक रे। 2000 साडी। 2000 साडी। 1500 केक। 1500 रो? केक डबल मजली। डबल मजली केक। हा। चार पाच मजला का तू? होलसेल वाढदिवस र। पण मनाले रे वाढदिवस। हा, मनाय ते। पच? मन ढोलकी वाळ दोई गेते। तम दोई वेन गेते? हा, ई आय तोस। काई लेगे? हम तिन्ही गे। हा, हा। हा। काई लेगे? आधो आधो ग्राम सोनो आयर किदे हम। पच? वेचनी खाल दो। हा? चारच पुडा पार्लेरला चारी वेन तमन काय लबाड बोलीस बाप तू? पच? हा, ई कवन। हा, हा, हा। छोरीन क। काई? गोल्यार याडी। काई? ए गोल्यार याडी। हा, हा। काई मांगेर जको मांग। काई मांगेर छ आज मांगल। हा, से लोक गिफ्ट लालान देरेच, मै दुचू क लागो। शाबास। मांग, मांग। मांग, मांग। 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 हा, बाई क मत भेना। बाई क मत ए भेना। गोल्यार बाबा। देख, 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 देख। गोल्यार बाबा। गोल्यार बाबा। ए गोल्यार बाबा। शाबास। बाई क। बाई क। गोल्यार बाबा। दिचीज। मत भेना। हा, अरे बाप, गोल्या फोल्यार बाबा। येन क। हा। गोल्यार बाबा। गोल्यार बाबा। मत भेना। मत भेना। दिचीज। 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 पण बाई विद्वान। हा, बाई रे हुशार। बाई हुशार। गोल्यार बाबा। गोल्यार बाबा। लाल मत सांग सरक। बाई विद्वान र। हा, दिचीच। पण काई किदी बाई? हा, मन काईच चायनी। बाई काई किदी? हा। हाते माई हात लिदी। हा, येन की वचन द क लागो। वचन द क लागो। येर हातेम हात लेलदी हानू। हातेम हात लेलदी। हानू लिदी। काय कोणती? काय मत लगाव। पण की येन। बाई वचन लेलदी। हा, दिचीच। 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 शाबास। मन काईच चायनी। मन काईच चायनी। मन काईच चायनी। मन काईच चायनी। हा, ई क मांग। मांग, मांग। मन काईच चायनी। मन काईच चायनी। हा, मन तोड दे द क लागो। होय, हानू काय कोण घेऊ? कलो मत करो मासी, काई वेगो? कलो मत करो, शांत बेसो ना दर्शक। हा। करण, हा। आज मांगा तो एकली बेटीन। वा वा। बाप मळेनी रे। मळेवाळ छेई रे। वा वा। कारण ऊ भेन आज बापेन। हा वा। ध्यान लगारी छ रे। आणि केरी छ रे। काई कच? ए मैफिले माई वीरेना। हा, शेर मूर्ती छ रे। शेर मूर्ती छ। हमारे चालू विषय पर दत्तराम राठोड, पांगर पहाड, इंदुरी सामती 51 रुपया, जाधव बापूराव, जयराम तांडा, इंदुरी सामती सुद्धा 51 रुपया। धन्यवाद। चाले विषयने सुरुवात। वा। कारण ऊ भेन आज काई? बापेन पले पले माई ध्यान लगारी छ। हा। आणि केरी छ रे। काई कच? वीरा बापू हर दाव रे, रो दारो दार मोबी। मोबी बापू हर दाव रे, रो दारो दार वीरा। बापू हर दाव रे, रो दारो दार वीरा। बापू हर दाव रे, रो दारो दार मोबी। राठोड सोराजी गादेपल्ली, इंदे सामती 100 रुपया। चव्हाण सतीश, जगदंबा तांडा, इंदे सामती 100 रुपया बहुमान दिने, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषयना सुरुवात। लव, एक डाव ले लव। हमारे चालू विषय पर बबलू महाराज भजन एक नंबर करो करन श्रीराम रेड्डी राठोड, सरपंच साहेब, राहणार कंचली, तालुका किनवट, जिल्हा नांदेड। इंदुरो भेन श्रीमती शानूबाई रेड्डी राठोड, ग्रामपंचायत सदस्य, कैलासवासी नान्या नायक, इंदुर भांजो, दोई सामती 201 रुपयार सप्रेम भेट आवच। धन्यवाद। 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 चालू विषयेन सुरुवात। वा। वीरा बापू हरदावरे। रोऊ धारोधार मोबीन। वा, वा। बाप हरदावरे रोऊ धारोधार। वीरा फुल माता जायचे, देना जुना धार मोबीन। वा, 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 बोल चाल। फुल माता जायचे, देना जुना धार। वीरा फुल माता जायचे, देना जुना धार मोबीन। माती टाळो मत खायस। सोजण भावजो मोती। वा, वा। टाळो मत खायसे मारोणी भावजो। सन रसाळी पामानी लेना मेल जो सन। वा, वा, वा। रसाळी पामानी लेना मेल जो। जना। वा। ए घरे माईती याडी आणि बाप जावच। हवा। जना वो भेनेरे घरेर आशा। हवा। तुट जावच रे भेने। बरोबर। एक आकी छे जेन एक आकीर किंमत विचारो। किंमत विचार। वा। जेन एक हात छे। वन हातेर किंमत विचारो। वन हातेर किंमत विचार। विचार, विचार। जेन एक पग छे। वन पगेर किंमत विचार। जेन याडी आणि बाप छे। वन याडी बापेर किंमत विचार। वन याडी बापेर किंमत कळच रे। हव रे। जीवन थोडा दने सारू मळो छ रे। हवा, हवा। हमारा अंबाजी भिया को। वा, वा, वा। उसने आली पाचाची। पटकन फुटेल काचाची। अरे, हा। जत्तानी फुगार माई हवा रच। हवा। वत्तानी फुगा शानदार दिसावच। दिसावच रे। वा। एक डाव हवा जर फुगा माईती कमी वेगी। वेगी। तो वो फुगार शान चल जावच। चल जावच रे। वा। जत्तानी खारेचा पिरेचा। हा, वत्तानी। वत्तानी। वा। आचो दकारेचा रे। शाबास। आणि एक डाव एर माईती हवा निकळ जाय तर। हा, फुगा फुट जाय रे। अरे खोका माईर बोका निकळन चल जाय तर। जरूर, जरूर। चलगो हमार जाधव नायक बापूरो जीवाळा। चलगो, चलगो। आज। आज 12 दन वेगे रे। हा, कती दिसारो कोनी हूँ। मैफिलेर माई। हा, सेर मूर्ती दिसावच। पण बापू बिना मंडप। ठालोच वा। ठालोच रे। वा। कारण राजा माझा केला। समद वाया गेला। सगळे बसा जेवाला। हा। भाजी वाढू की रसा। रसा। रसा झाला तिखट। वा, वा, वा। आणि बुवाजी गेला। फुकट। पण एक दन फुकट जायवाळो छ रे। हा, जायरच। फुकट मळो छ। शाबास। फुकट जायवाळो छ रे। हवा, हवा। आणि कधीतरी कामी लगारा मनक्या। वा। तार जीवन यात्रा कधीतरी सफल। सफल करल। बण जावच रे। हा। पण वोर सारू साधू संतेर। हा, पुरावची आय। विचार छ। हा, वा। वोर सारू भजन कीर्तन छ। छ, छ, छ। वोर सारू भागवत गाथा छ रे। हा, छ रे भिया। वोर सारू पोथी पुराण छ रे। छ, छ। सांभळ लिदे जेर फायदो वेगो। हा, वेगो, वेगो, वेगो। अन सांभळे जेर भेनई। हा, घाटो वेगो रे बा। घाटा वेगो रे। हा। कारण जीवन एक दन मारो मारो करतानी। हा, जारेचा। जायवाळो छ रे। हा। कारण बापू सुद्धा संसारेर माई। शाबास। तणो ताणी। हा। आणि संसार मांडताणी। चलगो। चलगो रे। वा। कारण भजन को। काई? मारो मारो कर रे।